हा। सांभळे सरीक वात छ। शाबास। आ विनोदी भाग आता आपण छोड, बोल लिदे। आ भजन सांभळो। वा। मारे एक नेम छ। एक टेव छ। हा, मारे एक टेव छ। हा। म हसाडू छू भक्कम। भक्कम हसाडस। तम जळगाव सांभळे बी मार भजन। हा। मार भजन जळगाव सांभळे, म हसाडू छू, पण शेवटी मुद्दे प लातानी भजन मेल दू छू। अन महाराजेर कतराई हसो तम। महाराजेर भजनेम केनी अटॅक आईनी। अन आय तो ऊपर जाय शिवाय रेनी। आईनी। हा? पण कबीर एक गरीब मनक्या। वा। कबीर गरीब र। हा। कबीर टांडरी ओर नाम मालना, वो सुद्धा अत्यंत गरीब र। वा। पण चार साधू ओर घर डिगऱ्या, ओर घर। आहा। संत आले घरा। तोच दिवाळी दसरा। तोची दिवाळी दसरा। चार संत आले कातानी ठोके। हा। अन कबीरे टांडरी मालना जातानी पगेम पळगी, 1616 पूजा करतानी चारी संतेन घरेम बसार लिदे। वा। अन चारी संतेन केरी छ। सामळा साधू देख मारी वाटेला। काई सेवा करू के देस मला। चारी साधू बोले, ओ मालना, भूक लागली छ देख हमारेला। करतानी खळला। वारे, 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 वारे। कबीरे टांडरी मालना साधू कन बेसगी, बाबा। वा। काई सेवा करू के लागो तमार, तम मार घर अतिथि पामण छो। शाबास। आपणे घर एक दी पामणा आये तो बाई मनक्या कसी ले। वा। जाय दनी। कना निकळी जा। वा। एक एक बाई मनक्या घणी आछी। बाई बाई मनक्या वाते घणी आछी। हा, गचप गचप। गचप गचप। हा। कुकरच। केने की? का कोनी घेतो? तू घे। थांब रे, मन बोले दे तू। कना आता बेसगी चारी। कना निकळच। का कोनी जाती बाबू? कोनी? हा। मालना जातानी संतेर पगे कन बेसगी, संतेन केरी छ, भगवान। वा। तम मार घर आये छो, भगवान छो बोला। शाबास। पण काई तमार सेवा काई करेर छ? ना चारी संत के मालना। हा। काई मत करे के लागो, हम तार घर एरे सारू आये छा, हमने भूक लागी, भूक जाय। लागी। घरे ग्या ओई मालना ना, जातानी दिटी घरेर किचनेमा। वा, वा। अनाज छेनी ओरे घरे। अनाज छेनी ओरे घरेमा। वा। विचार किदी वजी मने मनेमा। वा भाई वा। काई कराऊ मारे सासुरे। काई कराऊ मारे सासुरे। मालना घरेम जान दिटी, अनाज छेनी घरेम। वा। दाळ छेनी, बाजरी छेनी, दाळ छेनी, चावळ छेनी। शाबास। घरेम आटो छेनी, विचार पडे लागो। वा। विचार पडतो पडतो। हा? विचार पडे लागो, कमाल करे लागो। वा। भगवान साधू संत परमात्मा के। शाबास। मालना ओर कबीरेन बलाई, मालकेन बलाई। सामळा कबीर मारी वाटेला। वा। चारी साधू बेसगे छ आपणे घर। वा भाई बोल। हा? हा। तरी अनाज छेनी घर। तरी अनाज छेनी घर। हा, चार साधू आतानी आपणे घर बेसगे छ, कबीर मालना कबीरेन के लागे, ए वेंडो। आहा। एनच के मिले, मग काय केलं, पतिव्रतेचा भाव. पती आहे त्यांचा देव. देख मालक काई करच बाई मनक्या सारू। शाबास। अन बाई मनक्या काई करच मालके सारू। वा। ए वेंडो। हा। चार तो साधू आपणे घर बेसगे छ, अनाज आपणे घरेम छेनी, काई करेरो काई ज? करेरो। कुकाई करेरो कुकाई ज? करेरो। जना कबीर केरो छ मालनाना। वा। आवडा बरो तांडो छ, मांगन लियावा वंदूर सार। वा, वा। कोई तरी दिये आपण। कोई तरी दिये आपण। कबीर केरो छ, चारी तांडोच कला। शाबास। आवडा, मानेगाव तांडो आवडाच कला, आपण मांगेन जावा। आंगेराळी तू जो, लारेराळी म जाऊ छू। अतरा माई कबीरेरो छोरा, मालनारो छोरा। वाह। जेर नाम कबीरेर बेटा कमाल सुद्धा आवगो न बापेन केलागो, बा। बा। काई वेगो केला, काई विचार कररे छो तम दोई वेन बेसन बेटा? हा। चार संत आपणे घर आतानी बेसगे छ, आपण घरेर माई अनाज छेनी रे कला, हम मांगेन जारे छा। छोरा केलागो, बा। बा। म आऊ छू कला। शाबास। अबे चार जाय मांगे। हा? जाय। कत? मांगे। बोल्या, मांगा काय परवानी? याव केरोज। याव केरोज। जाय मांगे? हा, हा। पण कबीर छोरा बेटा कमाल केला, बा। हा? तू आंगेराळी जो। जो। याडी यादीराळी जावच। तू लारेराळी। अन म लारेराळी जाऊ। शाबास। हा, लारेराळी म जाऊ छू, आपण तिन्ही मांगा। हा। पण वदन विती पातीरो दन र। शाबास। कोई केनी धर्म देरे ते कोनी, कोई केनी कधी धर्म लेरे ते कोनी, लेरे ते कोनी। वदन विती पातीरो दन र, पण तिन्हीनी मालम छे, तिन्हीनी मालम छे। आपण बोलावो ते लगेच जाण निघाय। हा, जमा। जायची मामा?